हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। हाँ, तारकासुर आक्रमण कर दिस, ये मन नाचत देखत रहत हे, गजब पिटाई पिटिस ददा। ये देवता मन कथे, कोन हे यार, अलकरहा मारथे ते ह। अरे, एकर नाम तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ब्रह्मा वरदान दे हे भैया, अब चलो ब्रह्मा करा। हाँ, गजब पिटाई पिटिस, देवता मन ला बड़ा सजा हो गे। जेकर करम बिगड़ जथे, भगवान ओला सजा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म बना के राखव। कइसे? हव, एक घांव तुंहरो गांव के हे, गे रिहिस एक झन देवलोक। ऊंचे के डिमानी के, वो लिखा हे इतिहास में गा। कते वाला? कोन गे रिहिस? वो कोंटा म बइठे हे ते। इकर भीमसन हे का? भीमसन महाराज का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घांव देवलोक में आक्रमण कर दिस ओ। इंद्र ला अहंकार हो गे रिहिस। अर्जुन अउ भीमसेन चल दिस, अउ ओकर एरावत हाथी बड़े जान कंबल में लपेट के लान दिस। ले, बड़ भारी इंद्र देवता ते। एरावत हाथी ला, हाँ, 10,000 हाथी के बरोबर एके ठन हाथी एरावत। तेला भीमसेन अपन पीठ में, हाँ, धर के पहुंच गे कहाँ? मृत्यु लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे गा। अब भीमसेन देवता रखवार हे तुंहर गांव के। अइसने एक ठन गांव हे, बागबाहरा करा, डोकरपाली, डोकरपाली। हाँ, अब गस्सीदार बस्ती हुआ। गुरुजी मन के सगा बड़, लेकिन उहाँ एक ठन घटना घटे का, उहाँ लड़कीच मन बांचे, लड़का आय ते नी बांचे। इतिहास हे भाई, वो गांव के अब गस्सीदार बस्ती हे। हाँ, उहाँ जतका बेटी मन आय ते मन बांचे, टूरा पैदा आय ते मरिच जाय। लड़कीच लड़की वो गांव में, कइसे करन यार? कई घर के शादी हो गे, अब चीज बस ला कोन खाही? त दमांद मन ला घरजिया राखे राखे। अब विचार करिन सियान मन, इहाँ लड़काच नी बांचे, कइसे करन? विचार करिन तब उहाँ भीमसन ला बइठारिन, बड़े जान मूर्ति बइठारे भीमसन। अभी भीमसन ला बइठारिन नी, ती दारी लो टूरा मन ह नांदत हे। हाँ, त आधा बस्ती हे नी, घरजिया हे, आधा बस्ती दमांद अउ बेटी के गांव हे नी, काबर? ओ दारी नांदत नी रिहिस हे। अउ भीमसन ल जब ले बइठारे हे ना, तब ले वो टूरा मन बांचत गिन। वो दिन हमन कीर्तन में गे रहेन गांव। अब ये बात ल केहेंव कि बाबा, ये कब के? कथे, तोर ददा जनम नी रिहिस तब के बात हे। अब ते का जानबे, सियान मन बताय हे, तेला हमन बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गांव में कथा होत रथे, जाथन। हाँ, अब ये दे, भीमसनिया का दसी दिन मेला होथे उहाँ। हाँ, अब्बड़ जोर से भीमसनी के मेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहरो गांव सत्यता हे, दर्शन करे ल गे रहेंव मैं, हे नी? पाँव आ परे हन, आए हन महाराज, कृपा हे भाई, अब तोरे दया से आए हन ये गांव। हमें काली नी जाने, नी काली तो ओकरेच कथा शुरू कर दे रहते। महाभारत हर पेल दे रहते। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तारकासुर। हाँ, गजब पिटाई पिटिस देवता मन ला, इंद्रासन ले खेद दिस, अब गद्दी में बइठ गे अपन। देवता मन कथे, कोन हे यार, अलकरहा मारथे ते ह। अरे, एकर नाम तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में हे? अरे, ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा करा। तब तो जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे, हे नी? ब्रह्मा लोग लइका बना, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बना। ता चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही। दाई के पेट में आथे का? डुंडीमानी में ददा के पेट में आथे। ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा मन ला थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा चीज बनाथे भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? हाँ, मुड़ी ला डोलाओ। हाँ, 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ला। 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। है, कइसे एक के दिखथे यार, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन, है नी, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रह। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, अउ दू बेवट होगे त 80 ठन, तीन बेवट होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। वो सरकार कती चौन ल बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ब्रह्मा लोग लइका बनात ऊंचे पहुंचे लग गे। कोन मा? जम्मो देवता मा। त्राहि माम प्रभु। कथे का बात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो मारत हे गा। कथे कोन? ते वरदान दे हे, ते तारकासुर हे जी। कथे हाँ। का बात? नाचा देखे तेकरे बर अच्छा बनिस किहिस। देवता हो, करम ल बिगाड़हू त मार नइ परही त का परही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? अरे वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, अउ दूसरा के हाथ में नइ मराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा कथे हव, त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। कइसे करबो महाराज, कोई तो उपाय बता। उपाय मैं नइ बता सकंव, त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी के दरबार में जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार पहुंचे लग गे। तब बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो भगवान नारायण के दरबार पहुंचे लग गे। विष्णु जी शेष के सइया म शयन करे हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, पति के सेवा करे लग गे माँ लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन्य। माँ लक्ष्मी चरण दबात हे, ओतकी जुवार जम्मो देवता नारायण कर पहुंचे लग गे। त्राहि माम प्रभु। कथे, "आव, आव, आव।" सब देवता कइसे आत? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा। कथे, "कोन हे?" तारकासुर ह। काबर जी? नाचा देखे तेकरे बर। अच्छा बनिस कि देवता हो, एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हो। देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो, काकर हाथ में ओकर मौत? कथे, ब्रह्मा जी बताए महाराज, शंकर जी के बेटा हे तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होही ना, हाँ, वो कैमरा ल मत धर ददा, बोल बता दे। हाँ, ओला झन धर, गड़बड़ हो जाही। काबर आए? कोनो ल बला ला हे का? अउ चाबी कुची मांगत होही, दे दे। तारा वारा लगे होही त नहीं, गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर हाथ में मौत हे? कथे, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। अरे, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। कइसे करबो महाराज? कथे, त एक ठन उपाय हे, शंकर जी के तपस्या ल टोराव। देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे, घुसिया गे। हाँ, विष्णु जी, हाँ, तुमन मोजरा दे दो, हमें मरे ल जाऊं। कोन रे नाचा पार्टी बनई? सब झन कामदेव तक नाव ले दिन गा। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हों जी, तुमन नाचे ल केहे तब, हाँ, नाच दे। त ते जा, शिव जी तपस्या ल टोरबे। मैं नइ जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जबे जा, दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। कथे, मैं नइ जांव महाराज, शिव जी के समाधि टोरना कोई मामूली बात नहीं, मैं मरी जाहूं। कथे, हव, मर जबे। अब मरबे तेकर फायदा बतात हंव। अउ मरही ते का फायदा पाही मा प्रभु? हई मरथे त ओकर ददा बोनस ओनस, हव, टूरा झोंकथे, जियइया ददा मरथे त बेटा झोंकथे बोनस, मरइया संग में थोरे लेग देबे। हई नी? अब मरही ते का फायदा पाही? कथे, कहे लग गे कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथस महाराज? कथे, हव। तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। कि देवता मन कथे, एक घांव तो मर, 10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ नौ घांव सुसाइड करे से का मतलब? चल, कामदेव जानत रहिसे कि शिव जी तपस्या ल टोरहूं त मैं नइ बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हई नी? हाँ। कामदेव जानत रहिसे कि शिव तपस्या टोरहूं त मैं नइ बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं, कहिके रति अउ काम दोनों चले लग गे। कहाँ? शिव जी के दरबार पहुंचत। हरि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रति अउ काम दोनों पहुंचे लगे, शंकर जी तपस्या में लीन हे, माला जाप करत हे त नाचत भले नाचिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस हे, शिव जी तपस्या नइ टोरे सकिस त उठाइस काम के बाण अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? माखन के। राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ बाण लगिस त तपस्या टूट गे शिव जी के, त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। बीच माथा म अउ आँखी शंकर जी के हाथे में। कइसे? हाँ, चंचल लेसा गे कामदेव त। हव, शंकर जी के बीच माथा म अउ आँखी, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। ज्यादा गड़बड़ करे धरथे, तेकरे बर ढीलथन हम। चंचल लेसा गे कामदेव त गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रति आगे भांटो कही, ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, दीदी अउ भांटो हमर छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द अमरथे नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जीए, मरही, तोर बबा नी बांचे। तोरे जीजा के अमर खा का आहे का? कइसे? दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, अउ छत्तीसगढ़ में अब्बड़ मर्यादा हे। दूसरा प्रांत में जाके देख न ते, हे नी? बिहार जाके देख, गुजरात जाके देख, सम्मान नहीं हे माता मन के, मैं बता देत हूँ। हम घूमे हन तब कहत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका हमर छत्तीसगढ़ में हमन अच्छा जगह बसे हन गा। हाँ, विशेष धन्यवाद हमर पुरखा मन ला जे मन इहाँ जनम धरिन। कइसे? अब विशेष सम्मान माता मन। ते दूसरा जगह जा ना, भले भारते के, लेकिन भारत के कुछ राज्य अतकापन, हाँ, बदनाम हे, उहाँ सम्मान नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ कइसने भागवत कथा हो? छत्तीसगढ़ में जतका कथा होथे, दूसरा प्रांत में नहीं होय। यूपी, बिहार के मन सब ई डहर कथा बोले ला, ई डहर जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ डहर ओमन ला कुकुर नहीं पूछे, मैं बतात हूँ। हे नी, ओती होही तब फेर, हाँ, वो नाचा कूदा होही, हाँ, अइसे पइसा भसकाय वाला, उहाँ माता के मर्यादा नहीं हे, न पिता के मर्यादा नहीं हे। हाँ, अगल बगल बइठो, तुमन अटकन मटकन खेले ला आए हो। हाँ, ये उधर जा, एती जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, कइसे करबे? हाँ, ये गड़बड़ करत ते मन टरो कर ले। हाँ, कइसे करबे? पोपट खात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ निखिल बरेठ के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण, मनीष गवेल, बहन माही गवेल, भाई बहन के ओर से 200 रुपए द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सावित्री बाई गवेल बंजारी से 20 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रितु राठौर खरसिया, आशा देवी राठौर के ओर से 200 रुपए द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा चरण साहू, धनबाई साहू, पूरब साहू, 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। स्वास्तिक बाबा यादव, हाँ, 50 रुपए द्रव्य दान। रामदीन बंजारी से भूरी बाई गवेल, 50 रुपए द्रव्य दान। दुलारी बाई गवेल आड़िल से 50 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। नैया निषाद ग्राम, हाँ, खजुरानी से, हाँ, 121 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। शिव कुमार यादव, प्रीति, अभिषेक, सुशीला बाई, असोदा से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। निशान सारथी खरसिया से 500 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गोपाल यादव 101 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय।